आदिवासी ढोल प्रतियोगिता कार्यक्रम राख रया, जो कि फर्स्ट मा इनाम रोशी 3333 रुपया, एने सेकंड मा इनाम रोशी 2222 रुपया, एने कुर्ची वाला ढोल काजे भी इनाम आपसे। कुर्ची वाला ढोलेन इनाम रोशे 3333 रुपया। सेकंड मा इनाम रोशे कुर्ची वाला ढोलेन 2222 रुपया। एने इना गावन मुखिया चंदर सिंह पटेल, भाईदास सरपंच, गांव डाहला, बल्या डुडवे, शिवा डुडवे, ठाकुर, हास्य वारती, सगन पुजारा, जाड्या कुटवाल, उपसरपंच रेमसिंग किराड़े, जेमाल ठाकुर, चंदर सिंग मेहता, आधार सेनानी गेमसिंग ठाकरे, ठाकुर फैल्या मा यो कार्यक्रम रोशे। देवली गांव मा छोटी मातान जात्रा भरायशे। इना कार्यक्रम मा आवणो जुणी भूलता। आवणे वाली 22 मई को यो कार्यक्रम रोशे देवली गांव मा। इना देवली गावन कार्यक्रम मा आवणो जुणी भूलता।